चलता चल हिम्मत कैसे भइला हो तार हिम्मत कैसे अरे पहले अरे मार दे पहले बात सुन बिया काहे का ओकर का धक्का मारला तू तो अरे धक्का मार ले बने पहले ओकरे पूछा बता रे का भइला हम धक्का मार ले जा अपना घर में देखा ना जेबा पहले पूछा बुआ वाला कार बता तावा हतना देर हो गई अभी ले आइल ना कलस की हम आजे हमारा तो बुझाते नहीं के का करे रुको एक बार फोन लगावत है हेलो हेलो अरे कहाँ बाड़ू मर्दे तेरे तो तंचियो बुझाते नहीं कि कबे ले बोला तनी आवे अरे आवा तानी केतना हबड़ा रहे नी हमरा से मिलले बिना अरे तो कौनो चीज के टाइम होला यार एनिया मैं जुआ खेले आवे ल सना जी से तब हुई बुआई के का करबो ई कोने के पैसा ले ले बानी कि नहीं अरे आवा ना पहले पैसे खाली कइले रही तू तो अबरी बाड़ू हम अर्जेंट बा पैसा वे के रे से तो कब मिलले कितना देर में पहले ये बताओ हम कुछ नहीं की जाना बस 2 मिनट और आइए गल हां तो जल्दी आवो तेवर मर्दे अलग चेंज होकर जाते थे हमारे तो बुझाते नहीं बुझाते के नहीं हो काटे कर भीड़ल बटे यही से इतने ढेर मन सुखाई नहीं हम बटिया आवत नहीं के न कोई एक से डर लागत रहला हमरा आवे में अरे मर्दे आ गइलू हमरा डर लागत लगे कोई आवे एगो लइका है तो बच्चा ताकत रहे ए त लइका पैका से काम मतलब बाटे आय आता ना देखो देरी काहे कर देलू माता मानी रोरे खातिर बैठल बानी के जा बला तबे जे एगो हमर घर में आदमी नहीं खोजी माय बाबू सुन ना चला तनी चल जा मिजाज हरियर कइल जा ठीक बा मिजाज त हरियर होइबा कर पैसा दी अरे पैसा मत देबे न कर माने जब मंगले बाड़ू जब नहीं खी देले तारा के अभी दी पैसा तो चलब जहां लिया चलब तहां तनी माने दिक्कत हो गेलाटे का दिक्कत हो गई मंगले रही ना सलू वाले तो कहते के भैया अभी हमार बैंक का एही ना हनी अपना रोरा सामान करा के बात करे के मन नहीं करला जानी तनी गते ना बोल सकेलू आदमी बरन ले चला तनी मिजाज हरियर कइल जा पहले पैसा ले आई तब हम जाए जान ले एक तो ऐसा हमरा के पैसा का अर्जेंट बाजी हर में सब मन ले तनी माने चला कैसे 2 मिनट में तो हो जी काम फिर काहे टेंशन करेलू चलो ना पैसा ना दे हम जाता नहीं अच्छा चलो ना हम जाता नहीं ना जाइए पैसा लेके तो ये मिलब ये मरते तो दम माथा खराब कर रखले बताओ कहती है कि आवती 2 मिनट में तुम एबर हमू छोड़ा में चल तोरा पीछे देखत कहां जात रे हमरा पक्का 100 में 100 उम्मीद हो गइल बटे कि कोनो न कोनो लेकर से मतलब न तो 15 दिन होत का मकना देत रही खुद अब तो सब हमारा पीछे लड़ी आएगा पर चले आवत नहीं चल कहने आई बुढ़ऊ के ता हो हातना महंगा किन के होने मड़ैया डाल दे जो मड़ैया डाल त ना डलला ना कुल कैसन हो गइल कुल बरसात में सर के ते अब झोकइबे न करी एगो लइके भी लइके लो कइना झोक के खाना तारे देख हमरा के इन्हना पे ना खाना बनवावे के बा तो गैस पे बनाओ एक सुबह के निकल जाती है दादा का जाने केने घूमती करे काहे जी करथी रे अब कहा चले सज बज के जाती खुशबुआ के घरे कापी छूट गइल बा फेर तो दिन भर कापिए छूट रहता किताब तो कबो कोचिंग में तो कबो है ने तो कबो काहे तू हमरा के तो ना रहे देबे बाबू की इज्जत ना का करतानी रे तोनी के ये बतिया खाली दिन भर बोलत रहले इज्जतिया नहीं रहे देबी ने का को देनी तोरा के अच्छा देखो तेनु टोला महला के लड़किन के कैसन जुग जमाना बउगे हैं आइए अरे ना खाली कापी तो कबे बाप के कहत नहीं तो बियाह क दहो तो कहत तोर लड़किया भी इथी भइल बियाह ठीक है ना कहत हम जल्दी जोयो आ जल्दी से लेके आइए कहलू देरी नु तो धरब झोटा चर दे के बार दे हम 1 घंटा में चल सुन बरे हेकर पे आगे जोर के ही बनई है त खाना हमारा सुना बनी एकर पर तू ही बना कोई ना किला कड़ी मंगवा दे रे कटवा भात के जना भातरा के जेबो कर के हीटरे रही का बोल ना हां खाली तोरा के बोले के रहेला तो कहत तो ना बनाए खाली गैस पे बनाए गैस पे बनावे हाथ गोड़ मोल न तो गैस है ना खत्म हो गया तो ओकर बात अलग रहत ओ खत्म हो गल तो ओकर बात अलग रहत बोले जना के जाके 10 दिन अपना मौसी के हिरई गुल मौसी के बोली सीखू रहत खहत जो जल्दी लेके आओ बर्तन मजला है माजे के अरे तो बर्तनवा काहे न मजला अरे हमर माई बर्तन तो माजे तेरे दिन भर खाली मार के एबरे माजम ना एबरे जब तक लेबे तही मजबे तही खाना बने एबरे कुछ ना कर जो जहां मन करू हम मां के हमू छोड़ देले बानी ए मेरा माज दिए काल से माज दे हम काल से ना हम मजबे ना करम तोरे तू ही मजी
ठीक ना जाइबू तो तकबू जल्दी लेके आइबू। ठीक बा। दम बिगड़ के माटी हो गइल बे बुझाते नहीं केकर हम का करी कतनो मारत तनी डांटत तनी लेकिन ई लड़की मानत नहीं खे। जाई हो देखी का करी हमारे करे के पड़ी। काहे इतना लेट कर देले हुआ में? अरे आवत रही कहबे लेकिन माई मार कथी बर्तन माज के जो तो झाड़ू लगा के जो दिमाग खराब कर देवे वो वही काहे की जगह बैठल बनी तार इंतजार में कि हमर जान कब आई हन। तो जाए दी प्यार करतानी तबे ना हमार इंतजारो करतानी अब दूसर कोई के कैसे करती बताई तरो रे। अच्छा ये बताओ हम मोटका से ज्यादा प्यार कर लू कि हमारे लिए ज्यादा प्यार कर? कैसे प्यार करी ना भिखारी तो ऐसा ही बा जाला मजदूरी कर के लिए आवेला पैसा तो देवेला तबे ना हम रौरा के देई ना ऐसा टवा किले रही 450 का अच्छा लागला रौरा में जी। बढ़िया लागला सटावा लेकिन अब ज्यादा मत प्यार कइल करो ओकरा ले तनी कम ही कर द। इतना देवेला तब ना पर रौरा से प्यार करी ना जब बुलावेनी तब हम रौरा भी आ जानी। यही से तो अपन जान नियन तहरा के मानी ना अपन मेहरानू नियन। हमू मानी ना बाबू। देखी हमरा के एगो बुरा लागेला हमरा के आज ले एको कोनो चीज ना देले ओ खबररा। चिंता मत कर अब तोहरे के अब खर्चा करे के बा तोहरे ऊपर तहरा के रानी बना देही। कहिए रानी बनब और लगले मन जब हमार मेहरानू बनबू त तहरा के रानी न बना के रखम। बात जी रौरा खाली तो मजाक के करत रहनी हमरा से। पैसा लगले आवे वाला बा ढेर बैंक में बटुरा गइल बा। सही में सही का जो झूठ बोलता नहीं। जान ली मोटका से ना खाली रौरे खाली प्यार करते कि रौरा ओकरा से पैसा कुल मांग मांग के रौरा के दे देही ना तो ओकरा से हम प्यार करतानी। अरे जरी पांजरा मत तू सटी ह खाली पैसा चूसी ह एकरा ई त बात ठीक कहतानी जी ये कुल करबे करी ना। तो एकरा बात हम बानी न तहरा के लगले शादी हमनी के हो खही वाला बा अब का चिंता करे के बा। ठीक कहतानी हम तो मनावत रही कि रौरा से हमर कोई शादी हो जा। हां शादी होई चिंता मत कर तहरा के कौन चीज के दिक्कत ना होई तहरा के समुंदर नियन मानी ना बुझलू। हमू तो रौरा से मानबे करी ना। अरे हम का करी ना साला रे भाग गई करे आ कह तरी की जात नहीं घर है हां यही घर हो घर आई सही नहीं हो। सोने का अंगूठी देले भाई चांदी का अंगूठी देले बानी रुपया पैसा मैं चल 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 ना सुंदरता बात तेरे मुंह पर तेरे मुंह रे हां मुंह पर छोड़ देना जाप डाल जाप तेरे मुंह चल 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 मार के मुंह पर बुला देने का जाने लड़की एक सुबह के निकलल बिया वही घरी के हो दादा आई आ कहनी ही फोन त कहतिया ओकर सखी त ना एजा नइखे आई आ बहाना मार के कोइले त का पेबरे आवस हमर माई एबरे उनकर ना हड्डी गुटी हम छटकैनी नु तो उहो जानिए जइहन ऐसे लड़की होखेली सन आई दम अपना मन के व्यवहार भइल बे उनकर कुल उनकर व्यवहार भइल हम उनकर माटी छोड़वा देतनी माटी भइल हमारा के दम तार के रखले बिया तार के हम अब का हम कही हमारा हमरा ना रोले बनता ना हंसले बनता हमरा तनी क्यों छटकैनी नु तो फिर से बात का तो हमरा के कोई अरे आई मैं यही करे ई कन मर दलस रे एमे धक्का लग गइलो दादी हमर धक्का लगला धक्का धक बहिए चढ़काए देबे क्यों नतिया मलस रे क्यों रे कहां जातले तो तोरा के धक्का मार देलस तोरा गली ओर से ना जाए करे रे रोड ओर से का करे गइला है हां हमनी के गांव में करा तोरे गांव में के ना मोटका नहीं के रखे सवा हां ओए अब नतिया धक्का मार देलस आ तू मरवा ले ले ना जान से कोने के मारम रगे ते बायनेज पटी के करैला सरे ओए कइला सा अही हो भगवान जी जाए दादी हई बतावा बाहियों में घौगा लगा लेलु हई कपड़ो फोरवा के तार बपसी जनियन त गुरिये गुरिये काट दियन हई का कइल बड़े ते ना गोर ते ना नु मरले रही त धक्का ढेर घा लगल बड़े अही हो दादा सब गाड़ी में एक लात
करिया में एक लात ई क्या कहता रे? नहीं मतलब धक्का लग गइलो। अब हम का करी आय? हम का करी हो दादा? अब हमरा तनिक नहीं के दादी हमरा ये बरा ये तहरा के हम वो मारत नहीं कैसे बना के रुक जा आए दा का भइलो एकर भौजी? अरे का जाने आय कैसे हाथ गोड़ तुरवा ले लेहियो? धाका मार देल बस नतिया का जाने गोवा में के मोटका रख के सौ और आले रे राकेशवा आ तू ये शांति ले बैठल बड़ू जाके न का करी हम पूछे जात रहनी तो कहती नट जुरे मैं नट तने जा तो तू बोला के ओकर के लेके अभी हम ओकर चाचा मत जा तू अरे- जाए तब का करबो लग गइल तो मैं छोड़ दे। कैसे छोड़ दिया जाए? कैसे छोड़ दिया जाए? और हाथ गोड़ तुरवाइले बड़ी कैसे छोड़ दिया जाए? जाए तो मैं मना कर दे जाए चाचा मत जा जाए तो। कैसे ना जाई? कैसे ना जाई? रुक जा, अभी हम लिया के आवत नहीं जा, ओकरा जल्दी। ना रुक अब तू कैसे ना जाई? मना कर दे। का कहते मना कर रे उ नतिया कैसे मार देला सही बताओ ओही लड़की के हाथ में कपार फोड़ देला सही ते टका के लागल बारे ए मैं सूत जाई। सुतु हाय हो भगवान जी अब हम का करी रे काली माई हम ना जाना नहीं खे ए मैं कैसे करे यही तो कहत तेरे घरे ढेर खून गिर गइल बाटे डॉक्टर कहले हम अनार सेब खाए के जूस करवा दादी के। नारे से खाती नु मर का भेल चलता चल है रहला हाँ? रहला तार हिम्मत कैसे भइला हो तार हिम्मत कैसे अरे रे पहले अरे मार दे पहले बात सुन ले। कौन बिया काहे करे ओकरा के धक्का मारला? तू धाका अरे धक्का मार ले बनी तेरे ये रहला पहले ओकरे पूछा बता रे का भइला हम धक्का मार ले तू बनी जा अपना घर में देखा कि ना जेबा। पहले पूछा मुआ वाला कर बता का भइल रे का भइला बता? जान दड़ू एगो लड़का ला बैठ के ओने बधारी में बतियावत रहे उहे पर देखनी ते करे के मारने ही आ कह दिए का के धक्का मार ले बनी हां एक बार देखा राउडी ऊ त हमर मोह लागल ह ए छोड़ मार ले बन रे सुना अरे सुना हल्ला गुला मत करला हमारा नहीं नदीम बा का घर के इज्जत हम समझ नहीं ते करे के चुपचाप मरबो कनी ले जी दवाई करवाई नहीं तनी चोट लागल बाटे ठीक बा बाकी हम पैसा दे देम ठीक करवा दिया जा कहला काहे ना मार कोनी फेंक देला हटिया गुड़िया ने पता कर देला मैं तो अन के इज्जत तरकुल पर टंगाए वाला रहलू तो हमारा नहीं नदीम बा का बचाई ले आला खेला वाली कहत धाका अरे, बोल बतिया हाँ। देखा कह अरे। हमरा के रखले रह। अरे अरे बताओ का कहत बता बोल आय आय अरे निकला निकला समझा जा ना कल रहे स्कूल में का पैसा मिला रहा हाँ। है स्कूल में का ना मिला रहा है वो दे ले रहा है। अरे खिलवाड़ी हो सब कहां एकरा भी पैसा होता ना अरे गांव घर का सुनी त का कहि रे चल घर से बाहर निकल चल एकरा के भगा